नमस्कार, हम निपुण सिंह रउआ देख रहा बानी BMN सारण। आज हम सिवान के सिसवन प्रखंड के भीखपुर पंचायत में बानी। ई उहे भीखपुर पंचायत है जहां देश जब से आज़ाद भइल बा 1947 से, तब से ब्रजेश सिंह मुखिया जी के परिवार के ये पंचायत पर कब्जा बा, जीत बा वहाँ के। आज भीखपुर पंचायत के जगदीशपुर गांव में जनसंवाद कार्यक्रम बा जौन सिवान DM के द्वारा होखे वाला बा। आई रउआ ई देख सकतानी व्यवस्था एजा जिला के पूरा आला अधिकारी पहुँचत रहें। रउआ के हम बता दी कि ई ब्रजेश सिंह मुखिया जी के गांव है भीखपुर पंचायत के। एजा देख सकतानी रउआ कि कितना तमाम पब्लिक जुटल बा, तमाम जनता जुटल बा। जनसंवाद नीतीश जी के एगो कार्यक्रम बा जौन में सीधे जनता से DM साहब के बातचीत हुई आ सरकार की योजना का जनता के लगे पहुँचता है। जनता से पूछाई कि मिलत है कि नहीं मिलत। कहाँ आइल बनी रहुआ? जगदीशपुर। का करे आइल बनी? मीटिंग में आइल बनी। हाँ, कैसन मीटिंग हो? जीविका की तरफ से। हाँ, रहुआ जीविका से बनी तो कैसन मीटिंग हो? पहले आइल बनी तो कुछ पता नहीं खे रहुआ? दादी रहुआ का करे आइल बनी? बाबा हमरो नाम हमार शक्ति नहीं छे। यहाँ लोग के अभी कुछ पता बाना कि का करे यहाँ लोग के आइल बनी। देख सकतानी कि DM साहब के यही जी व्यवस्था बा। आई और लोग से जानल जाई। चाची कहाँ आइल बनी रहुआ? हम जीविका से आइल बनी जान। का करे आइल बनी जौन हमरा कहे के बाद DM से सब कहे के बाद हमरा वहाँ से हटा ले। पार्क के गाछ पे जितने मोटरसाइकिल लगा है वहाँ से हटा है। कहाँ आइल बनी? जीविका में हम आइल बनी। जीविका से एजा का होई? एजा इतना लोग जुटल बा काहे खातिर? मीटिंग में आइल बनी। कैसन मीटिंग हो? CO जी लोगन के मीटिंग में हम आइल बनी। CO लोगन की मीटिंग में कुछ पता नहीं खे ना। देखी यहाँ लोग के कहाँ आइल बनी चाची? हम कल मीटिंग में। कैसन मीटिंग हो? जीविका के मीटिंग में। तो एजा का हुई? अब मीटिंग हमके जीविका ले बोलौले बताइल बन सब। अच्छा, बतौले नहीं खे लोग कि का काम बा? ना। एजा ज्यादातर औरत के पते नहीं खे कि हम काहे खातिर आइल बनी, आज का हवे। कहाँ आइल बनी रहुआ? हम आइल बनी से जीविका के मीटिंग में आइल बनी। ई कैसन मीटिंग है? ई जीविका के मीटिंग बा कि जैसे हमरा कहे के बाद मैंने अथी बा कि हमरा राशन कार्ड नइखे मिला। हाँ, वही सब के अथी में मीटिंग में आदमी आइल बा। यहाँ डायरेक्ट DM साहब से रहुआ बातचीत होई कि सरकार की योजना रहुआ मिलता कि नहीं मिलत। में ज्यादातर लोग के ई चीज पता नहीं खे। हाँ, DM से बात डायरेक्ट करे के बाद। दादी कहाँ आइल बनी रहुआ? हम तो आइल बनी वही में, जीविके में आइल बनी। जीविके में आइल बनी। बाकी राशन कार्ड हमारा नाम राशन ना मिले। पैसा मिलेला 400 रुपया महीना। DM साहब से कहे तो कहे के हो तो कहम ना। आ जे लिया आइल उ कहबो ना कहले सर हे खातिर खाली कहल जे चलल ओ पर मुखिया जी के लगे पता नहीं खे ना। हमनी के पता हम तो सकता नहीं रहुआ कि ई मुखिया जी के तरफ से कितना अच्छा टेंट के व्यवस्था कल गई बा, कितना पूरा पब्लिक कितना भर गई बाड़े। फिर भी AC के भी व्यवस्था, बड़ा बड़ा AC के भी व्यवस्था कल गई बा। नाश्ता पानी के भी व्यवस्था मुखिया जी के तरफ से कल गई बा। रहुआ देख सकता नहीं कि पानी के गर्मी के देखते हुए पानी के एकदम अच्छा व्यवस्था कल गई बा। जगह ना मिलने के चलते आई देखता नहीं दादी या लो नीचे बैठल वालो। दादी कहाँ आइल बनी? देखे आइल बनी। DM साहब से कुछ कहे ना? नाश्ता वास्ता कोई नहीं हो? नाश्ता ना मिलल अभी? नाश्ता मिलता दिल तब का कहतनी? अरे गांव के लोग के इज्जत आन के गांव के लोग खाई तो बड़ाई बा। हम के नाइयो खान सहन तो कोनो बात नहीं छे। अच्छा, आन गांव के लोग खाई तो गांव के इज्जत बा। हाँ, देखी मुखिया जी के बड़का समर्थक यहाँ के लागत नहीं है के कहता नहीं कि नाश्ता हमीसन के नाइयो करम सन तो कोनो बात नहीं के। गांव से बहरी के आदमी आई तो हमीसन के गांव के बड़ाई करी मुखिया जी के।
मुखिया जी काम उम करावे नीनू हाँ करावे नहीं लो वहीं बानी हमनी के लगही बानी हाँ सब व्यवस्था मिलेला हाँ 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 पेंशन उनसिन इंदिरा आवास ना हमनी का भी पेंशन नहीं छे अच्छा उम्र ना भइल होई हाँ 60 बरस के अभी नहीं छे हमार पेंशन मिलल 60 बरस के हो गए का आधार कार्ड लेके वहीं जे आधार कार्ड में हो गइल बा हां हम लेके आइल बानी जे कराए नमूना करौले होता त लेके वहीं मुखिया जी से कहनी हो वहां से त ना कहनी है तो फिर राउर गलती बानू मुखिया जी से रहुआ कहे के चाहिनू हां वो से कहे तो मुखिया जी से कहें कि हमार पेंशनवा चालू करा दी हां तो केने हुआ अब इतना हाल में का कहनी देख सकतानी ई मुखिया जी के प्रभाव बा अपना पंचायत पर जौना के बदौलत 75 साल से राज करतनी रहुआ देख सकतानी तमाम पंडाल भर गइल बावे।